सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पितरपख मेला में पिंडदानी सभे के गया जी में रोजे बढ़ रहल हे भीड़। दू हफ्ता में सभे कोर्ट हाइब्रिड मोड में होयत सुनवाई। दशहरा, दिवाली, छठ के लेके दिल्ली से पटना तक के विमान किराया में 5 गुना हो गेल बढ़ोतरी। जाति गणना रिपोर्ट जारी करे पर रोक से इनकार कर गेल सुप्रीम कोर्ट। 2 हजरीवा नोट 87% बैंक में जमा हो गेल। अभियो 13% 2 हजरीवा नोट बैंक तक न पहुंचल। मगही, हिंदी, संस्कृत के जानल मानल जहानाबाद के साहित्यकार मनोज कुमार कमल अब हमनी बीच न रहलन। उनकरा सत सत नमन। उज्जैन में नकली नोट छापे वाला गिरोह के पुलिस पकड़ल। गृह मंत्री अमित शाह कहलका कि 2 बच्छर में नक्सलवाद खत्म हो जाए। सावन भादो छोड़ के आसिन महीना में पुनपुन समेत बिहार के 11 नदी लाल निशान से ऊपरे बह रहल हे। जेल में बंद ईरानी महिला नरगिस मोहम्मदी के भेटायल नोबेल शांति पुरस्कार। फ्रांस के सबला ऊंचगर चोटी माउंट बला के ऊंचाई 2.23 मीटर कम हो गेल। अमेरिका पुरान परमाणु हथियार के करत फिर से परीक्षण। गया पितरपख मेला में गांधी मैदान में लगल टेंट सिटी में पिंडदानी भोजन पानी के साथे रामलीला के उठा रहलन हे आनंद। इमामगंज में 240 लीटर विदेशी दारू जब्त कैल गेल। पितरपख मेला में छायाकार के साथे पुलिस वाला कैलक दुर्व्यवहार। अब कुछ खेल के समाचार। महिला कबड्डी में स्वर्ण के साथे भारत एशियाई खेल में 100 पदक जीतल। न उ अभी नंबर 4 पर है त चीन 353 पदक के साथे नंबर 1 पर बनल है। विश्व कप में पाकिस्तान नीदरलैंड के 81 रन से हरा देलक। आज बांग्लादेश के मुकाबला अफगानिस्तान से त दक्षिण अफ्रीका के मुकाबला श्रीलंका से होए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।